और पहिले पहिल जब और के लिए गबनवा रे बलमुआ दिहल कांगाना। एगो मेहरारू कह तरीके रे सखे, जब हम पहले पहले गौना गईनी है, जब पहला रात सुहाग रात जरा के कहल, जब सुहाग रात हमारे राजा जी से हमारे भेंट भइल तो हम देखाई में हमारे राजा जी हमरा के एगो सोना के कंगना देले रहे, लेकिन जितना वो हमरा सोना के एगो कंगना ना देले ओकरा से भारी तो हमरा के दुख दे देले। कह तरीका और पहले पहले जब और के लिए गवनवा रे बलमुआ दिहल कांगाना। आये तने ना अरे आय हाय लूटी रे लिहल बादल में खजाना रे बलमुआ दिहल कांगाना। आय हाय लूटी रे लिहल बादल में खजाना रे बलमुआ दिहल कांगाना। बलमुआ दिहल कांगाना। कह तरीका छुअल शरीर